अरे भामिया जी बैठो रे, ए रंगड़ा री रे जाजम ढाल, थारे अमल कसुंबा गाल, थारा भगती बुलावे आवजो। बोलिए भामिया जी सरकार की, बोलिए मामा जी सरकार की, बोलिए आदि शक्ति माँ भवानी की। भामिया जी बैठो रे रंगड़ा री रे जाजम ढाल, ए थारा अमल कसुंबा गाल, थारा भगती बुलावे आवजो। और भामिया जी, भामिया जी आवो थे तो घुड़ला री घमकाल, ए घुड़ला री घमकाल, थारे हाथ ढाल तलवार, थारा भगती उड़ीके आवजो। भामिया जी बैठो, ए भामिया जी बैठो रे रंगड़ा री रे जाजम ढाल, रंगड़ा री रे जाजम ढाल, थारा भगती उड़ीके आवजो। भामिया जी लेवो थे तो बेलड़ी मनवार, अरे बेलड़ी मनवार, थारा भगती उड़ीके। ए भामिया जी लेवो थे तो बेलड़ी मनवार, थे तो बेलड़ी मनवार, थारे भगती ए लाया चाव सूं, ए माता जी लाया चाव सूं। भामिया जी जन्म्या थे तो, भामिया जी जन्म्या थे तो राठौड़ कुल रे माय। थे तो राठौड़ कुल रे माय, सोने री कटारा हाथ। भामिया जी जन्म्या, ए भामिया जी जन्म्या थे तो राठौड़ कुल रे माय, थे तो रणबंका रे माय, अरे सोने री कटारा हाथ में। भामिया जी लेवो थे तो दूजोड़ी मनवार। देखिए, अगर इसका माहौल बनाना है सत्संग का, तो आप लोगों को साथ देना पड़ेगा। एक बार सभी लोग जितने भी तालियों से स्वागत करें। भामिया जी लेवो थे तो दूजोड़ी मनवार। गाओ दोनों, बोलिए भामिया जी सरकार की। बिल्कुल तालियों के साथ अभिनंदन करते हुए। भामिया जी लेवो थे तो दूजोड़ी मनवार, थे तो दूजोड़ी मनवार, थारे भगती भगती लाया चावल। भोमिया जी आवो थे तो कटकुला री कोट। भोमिया जी आवो थे तो कटकुला री कोट, म्हारा रणबंका राठौड़ थारा भगती उडीके आवजो। भोमिया जी आवो थे तो घुड़ला री असवारी, थे तो घुड़ला रा असवारी, थारे हाथ ढाल तलवारी, थारा भगती उडीके आवजो, ए थारा भगती उडीके आवजो, थारा भगती उडीके आ। एक भोमिया जी महाराज राठौड़ कुल में सबसे बड़ा पाबूजी राठौड़ हुआ। वचना ने निभायो, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। गायों री रक्षा में आपरो बलिदान देन राठौड़ कुल में नाम अमर कियो। पाबूजी रो जग में अमर नाम है। उणी प्रकार जरा भी भोमिया जी पूजीजे, वो पाबूजी रे साथ साथ पूजीजे। बोली पाबूजी राठौड़ की। मैं जदे भी भोमिया जी महाराज रो गुणगान करूं अगर राठौड़ कुल में, तो पाबूजी महाराज रो जरूर गुणगान करूं। और पाबूजी महाराज परणीजण ने वास्ते अमरकोट गया, पाकिस्तान। अब देखो, आपरो कुल रो नाम अमर किण प्रकार कर्यो। अमरकोट गया, पाबूजी महाराज रो शादी रो तीजो फेरो चल रह्यो है और सुगन जी रे वेश में संदेश आ गयो कि पाबूजी महाराज, आप मने वचन दियो थो, आप मने वचन दियो थो, म्हारे बहन भाई होने नाते आपने गायों री रक्षा वास्ते पधारणो पड़े। पाबूजी महाराज चौथा फेरा में पल्लो काट और रवाना हो गया बठे से। कोलूमंड आया, आपरा अस्त्र शस्त्र तैयार किया और रवाना होने लगा। माँ कह्यो कि पाबूजी महाराज, आप जा रहा हो युद्ध भूमि में, लेकिन एक बात ध्यान रखजो, जिणने मारने वास्ते जा रहा हो थारो बहनोई है। और बठे जान एक बात रो ध्यान रख्या, थे थारे आपरे हाथ में बहन रो सुहाग मत उड़ाज्या। पाबूजी महाराज वचन दे दियो कि मैं नी करूँला खोटो काम, माँ आप चिंता मत करो। हे रे पाबूजी चढ़िया चढ़िया, ये गायों वाली वार। बोली भोमिया जी सरकार की, बोली पाबूजी राठौड़ की। हे रे पाबूजी, ये चढ़िया चढ़िया, गायों वाली वार, कोई गायों वाली वार, काल भी चढ़े नी वेगा चाली। बापूजी महाराज रणभूमि में जाए जिनराव खींची ने ललकार्यो। देखियो, कुल में एक बर्बाद करने वालो हो जावे तो कुल ने नाश कर दे, सत्यानाश कर दे। जिनराव खींची गायों ने घेर बता दियो, आपरो कुल रो नाम नीचो कर दियो। बाबूजी महाराज जाने ललकार्यो जिनराव खींची ने कि निकल बाहर और मारी गायों ने रक्षक हूं मैं। मैं सदियां इन सनातन धर्म रो मैं रक्षा करतो आयो हूं, मैं राजपूत हूं। तू मारो बहनोई है, निकल बाहर। बाबूजी महाराज जिनराव खींची ने परास्त कियो, लेकिन जिनराव खींची ने सजा देनी जरूरी ही, क्योंकि वो पापी है गायों रो। तो बाबूजी महाराज किन प्रकार सजा देनी? हे रे बाबूजी, ये घाली घाली नथनी नाक रे माय। बोली बाबूजी राठौड़ की। हे रे बाबूजी, ये घाली घाली, ये नथनी नाक रे माय। कोई ये नथनी नाक रे माय। और बांधे ने केसर रे लारे खींचियो। और बाबूजी महाराज नाक में नथनी पेरार जिनराव खींची ने केसर काल भी लारे खींच्यो। ज्यों ही पड़ गयो केसर काल जिनराव खींची और धोखे सूं खड़ो होर पाबूजी महाराज रे गर्दन माथे वार कर दियो और पाबूजी महाराज रो सर धड़ सूं अलग हो गयो और पाबूजी महाराज स्वर्ग सिधार गया। हे रे पाबूजी, ओ